ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। किसान मन ल समर्थन कीमत म धान अउ मक्का बेचे बर एकीकृत किसान पोर्टल म 31 अक्टूबर तक अपन पंजीयन कराए बर पड़ही। स्वच्छता कोति लोगन ल जागरूक करे बर प्रदेश म स्वच्छता ही सेवा अभियान आज ले शुरू। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री ह स्वच्छता रथ ल हरियर झंडी देखा के करिन रवाना। अउ संघ लोक सेवा आयोग कोति ले राखे गे सिविल सर्विस मुख्य परीक्षा काली 16 सितंबर ले शुरू। अब समाचार विस्तार ले। एसो किसान मन ल समर्थन कीमत म धान अउ मक्का बेचे बर एकीकृत किसान पोर्टल म 31 अक्टूबर तक अपन पंजीयन कराए बर पड़ही। किसान पोर्टल म पंजीयन करइया किसान मन ले ही समर्थन मूल्य म धान अउ मक्का बिसाए जाही। खाद्य अउ नागरिक आपूर्ति विभाग के अधिकारी मन ह बताइन हे कि पाछू बछर समर्थन मूल्य म धान बेचइया किसान मन ल फेर ले पंजीयन के जरूरत नइ हे। उहें, चालू खरीफ मौसम म पहिली घांव समर्थन मूल्य म धान अउ मक्का बेचइया किसान मन बर किसान पोर्टल म पंजीयन कराए के काम शुरू हवय। नवा पंजीयन के संगे संग किसान मन ल अपन पंजीकृत फसल या फसल के रकबा म संशोधन के काम पूरा कराए बर 31 अक्टूबर तक के बेरा दे गे हे। स्वच्छता कोति लोगन ल जागरूक करे बर प्रदेश म स्वच्छता ही सेवा अभियान आज ले शुरू हो गे हे। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री रविंद्र चौबे ह आज ये अभियान के शुभारंभ करिन। ये मौका म श्री चौबे ह जन जागरूकता बर तियार करे गे स्वच्छता रथ ल हरियर झंडी देखा के रवाना करिन। ये स्वच्छता रथ आज ले अवइया 2 अक्टूबर तक प्रदेश के आने-आने जगह म घूमही अउ लोगन ल स्वच्छता बर जागरूक करही। ये रथ गांव-गंवई म, हाट बाजार अउ आने सार्वजनिक जगह म घूमही, जिहां एके जगह म जादा ले जादा लोगन ल स्वच्छता के संबंध म जरूरी जानकारी दे जा सके। खबर के मुताबिक, देश भर म स्वच्छता ल लेके लोगन ल जागरूक करे बर ये अभियान हर बछर 15 सितंबर ले 2 अक्टूबर तक चलाए जाथे। ये दौरान गांव-गंवई के क्षेत्र म विशेष रूप ले साफ सफाई म ध्यान दे जाही। सार्वजनिक जगह म जमा होए कूड़ा कचरा ल श्रमदान ले साफ करे जाही। उहें, अपशिष्ट जल के निपटारा बर सोक पिट बनाए जाही अउ ठोस कचरा बर कंपोस्ट पिट बनही। अभियान म घर ले निकलइया प्लास्टिक अउ आने ठोस कचरा ल इकट्ठा करके सामूहिक श्रमदान करे जाही। ये अभियान म ग्रामीण क्षेत्र म जरूरत के मुताबिक सामुदायिक अउ निजी शौचालय बनही। उहें, बायोगैस संयंत्र के स्थापना घलो करे जाथे। ये अभियान म अभी तक प्रदेश के करीबन 4200 गांव ल ओडीएफ माने खुला म शौच मुक्त गांव घोषित करे गे हे। स्वच्छ भारत मिशन ग्रामीण म ये बछर प्रदेश म 8000 गांव ल ओडीएफ बनाए के लक्ष्य राखे गे हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रदेश के 12 समुदाय ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे के फैसला बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय जनजाति कार्य मंत्री अर्जुन मुंडा ल धन्यवाद दीन हे। जइसन कि खबर दे जा चुके हे कि काली केंद्रीय मंत्रिमंडल ह अपन एक फैसला म प्रदेश के 12 ठिन जाति ल अनुसूचित जनजाति म शामिल करे के मंजूरी दे हे। ए संबंध म प्रदेश के आने-आने जनजाति संगठन ह राज्यपाल ले मिलके ये जानकारी दे रिहीन कि सिर्फ मात्रा संबंधी गलती के सेती ये जाति समुदाय मन ल अनुसूचित जनजाति के दर्जा नइ मिल पात हे। ये मामला ल देखत राज्यपाल ह पाछू बछर 11 नवंबर के नई दिल्ली म राखे गे राज्यपाल मन के सम्मेलन म 12 जाति के संबंध म मात्रा म गलती के मुद्दा प्रमुखता के संग उठाए गे रिहीस। राज्यपाल अनुसुईया उइके ह राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ प्रधानमंत्री ले होए भेंट म ए विषय म कार्रवाई करे के आग्रह करे रिहीन। राज्यपाल ह किहीन कि केंद्रीय मंत्रिमंडल के ये फैसला ले राज्य के 12 ठिन जाति समुदाय ल अनुसूचित जनजाति ले जुड़े कतकोन योजना के फायदा मिल सकही। छत्तीसगढ़ विधानसभा म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह आरोप लगाइन हे कि प्रदेश म रोजगार के कमी के सेती आत्महत्या के मामला बाढ़त हे। आज जांजगीर म पत्रकार मन ले गोठबात करत श्री चंदेल ह आरोप लगाइन कि छत्तीसगढ़ म आत्महत्या करइया किसान अउ बेरोजगार मन के घर के लोगन मन ल आर्थिक मदद बर राज्य सरकार पइसा नइ देवत हे। फेर पाछू बछर उत्तर प्रदेश म किसान आंदोलन के बेरा जान गंवइया एक किसान के परिवार वाले मन ल प्रदेश के मुख्यमंत्री ह 50 लाख रुपया के सहायता राशि देवाए रिहिस। श्री चंदेल ह यहू आरोप लगाइन कि प्रदेश म आने-आने राज्य के आपराधिक तत्व गैर कानूनी काम करत हे। उहें, राज्य सरकार कोयला माफिया अउ रेत माफिया जइसन कानून तोड़इया मन के खिलाफ कार्रवाई करे म नाकाम साबित होवत हे। ओमन जमीन के अवैध खरीदी बिक्री करइया मन ल घलो राज्य सरकार कोति ले संरक्षण दे के आरोप लगाइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सामाजिक आर्थिक बहिष्कार के मामला म छह जिला के कलेक्टर ल नोटिस जारी करे हे। ये नोटिस रायपुर के संगे संग जांजगीर चांपा, कांकेर, बलौदाबाजार, रायगढ़ अउ धमतरी जिला के कलेक्टर ल दे गे हे। उहें, राज्य विधिक सेवा के सचिव, गृह सचिव, पुलिस महानिदेशक अउ संबंधित जिला के पुलिस अधीक्षक ल नोटिस जारी करके अदालत ह 6 हफ्ता के भीतरी जवाब दे बर केहे हे। खबर के मुताबिक, प्रदेश म काम करइया एक सामाजिक संस्था ह हाई कोर्ट म जनहित याचिका दायर करे हे। याचिकाकर्ता कोति ले केहे गे हे कि प्रदेश के आने-आने थाना म सामाजिक प्रताड़ना अउ बहिष्कार के मामला दर्ज होवत हे, फेर पुलिस अउ प्रशासन के संगे संग राज्य सरकार कोति ले ये संबंध म कार्रवाई नइ करे जात हे। याचिका म यहू केहे गे हे कि छत्तीसगढ़ म सामाजिक बहिष्कार प्रतिशोध कानून लागू नइ हे, एखर सेती कुछ एक समुदाय कोति ले सामाजिक बहिष्कार के फैसला आगू आए हे। याचिकाकर्ता ह अदालत ले मांग करे हे कि अइसन मामला म जरूरी कार्रवाई करके राज्य सरकार अउ प्रशासन ल निर्देशित करे जाए। संघ लोक सेवा आयोग कोति ले राखे गे एसो के सिविल सर्विस मुख्य परीक्षा काली 16 सितंबर ले शुरू होवत हे। ये परीक्षा 17, 18, 24 अउ 25 सितंबर के ले जाही। एमा पहली पाली के परीक्षा बिहनिया 9 बजे ले 12 बजे तक होही। उहें, दूसर पाली म परीक्षा के बेरा मंझनिया 2 बजे ले 5 बजे तक रिही। ये परीक्षा म प्रदेश भर ले 576 परीक्षार्थी शामिल होही। उहें, कर्मचारी चयन आयोग कोति ले संयुक्त हायर सेकेंडरी 12वीं स्तरीय परीक्षा 18 सितंबर के ले जाही। सामान्य अभ्यर्थी मन बर परीक्षा के बेरा बिहनिया 11 ले 12 बजे तक रिही। उहें, दृष्टिबाधित मन बर बिहनिया 11 बजे ले मंझनिया 12 बज के 20 मिनट तक तय करे गे हे। इही बीच, छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कोति ले प्रारंभिक शिक्षा म डिप्लोमा पाठ्यक्रम के पहली अउ दूसर बछर के मुख्य परीक्षा के पुनर्गणना अउ पुनर्मूल्यांकन नतीजा घोषित कर दे गे हे। ये परिणाम मंडल के वेबसाइट म देखे जा सकथे। रईपुर के अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स म फेफड़ा के जटिल रोग के संगे संग अनिद्रा संबंधी बीमारी के इलाज बर विशेष क्लिनिक शुरू करे गे हे। ये नवा क्लिनिक म मरीज के इलाज करे बर विशेष डॉक्टर मन के सेवा देवाए जाही। उहें, ये संबंध म एम्स के निदेशक प्रोफेसर डॉक्टर नितिन एम नागरकर ह बतइन कि फेफड़ा अउ अनिद्रा संबंधी रोगी मन के बाढ़त संख्या ला देखत इंकर इलाज बर एक अलग क्लिनिक शुरू करे के फैसला करे गिस हे। ये क्लिनिक हरेक बुधवार के मंझनिया 2:30 बजे ले शुरू होही। इही बीच, रईपुर एम्स के निदेशक डॉक्टर नागरकर समेत आने विशेषज्ञ डॉक्टर मन ह काली राजनांदगांव म राखे गे निःशुल्क स्वास्थ्य परीक्षण शिविर म करीबन 700 लोगन के जांच करीन। एक स्थानीय सामाजिक संस्था कोति ले राखे गे स्वास्थ्य शिविर म प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ क्षेत्रीय सांसद संतोष पांडे समेत आने जनप्रतिनिधि मौजूद रिहीन। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भेंट मुलाकात कार्यक्रम म आज रायगढ़ जिला के धरमजयगढ़ विधानसभा म करीबन 570 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के शिलान्यास अउ लोकार्पण करिन। ये बेरा म ओमन जिला म चलत कल्याणकारी अउ विकास योजना के जानकारी लेवत अधिकारी मन संग समीक्षा बैठका लीन अउ केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय कोति ले स्वास्थ्य सेवा के गुणवत्ता परीक्षण बर प्रदेश के दू उप स्वास्थ्य केंद्र के मूल्यांकन करे गे हे। ये मूल्यांकन के आधार म मंत्रालय कोति ले तय मानक ला पूरा करइया स्वास्थ्य केंद्र ला प्रमाण पत्र जारी करे जाथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। किसान मन ला समर्थन कीमत म धान अउ मक्का बेचे बर एकीकृत किसान पोर्टल म 31 अक्टूबर तक अपन पंजीयन कराए बर पड़ही। स्वच्छता कोति लोगन ला जागरूक करे बर प्रदेश म स्वच्छता ही सेवा अभियान आज ले शुरू। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री ह स्वच्छता रथ ला हरियर झंडी देखा के करिन रवाना। अउ संघ लोक सेवा आयोग कोति ले राखे गे सिविल सर्विस मुख्य परीक्षा काली 16 सितंबर ले शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।